कि दर्द कितना पिरतिया में होला, दर्द कितना पिरतिया में होला, प्रेम के कौन रोगी बताई, दर्द कितना पिरतिया में होला, प्रेम के कौन रोगी बताई, दर्द कितना पिरतिया में होला, प्रेम के कौन रोगी बताई, बात तड़प कितना करा करिया, बात सबका समझ में आई, दर्द कितना पिरतिया में होला, प्रेम के कौन रोगी बनाई। लोर कैसे नखिया से छलकी, जौने अखियन में यार के बसेरा, लोर कैसे नखिया से छलकी, जौने अखियन में यार के बसेरा, यार के चेहरा जब ले न देखी, यार के चेहरा जब ले न देखी, चैन कैसे जिंदगी है। क्या बात। दर्द कितना